त कोरोना के बात करबो, प्रदेश म कोरोना संक्रमण 13 गुना तेजी ले बाढ़त हे। शनिवार के दिन भर म 3455 नवा मामला आघू आइस। अब प्रदेश म कोरोना ले बीमार लोगन के संख्या बाढ़ के 13,066 तक पहुंच गइस। बिलासपुर म शनिवार के अपोलो अस्पताल म 31 लोगन संक्रमित पाए गइस, जेमा डॉक्टर अउ कर्मचारी के अलावा अन्य लोगन भी शामिल हे। उहें, शहर भर म 24 घंटा के भीतर 369 कोरोना पॉजिटिव मिले हे। बिलासपुर सिम्स के वायरोलॉजी लैब म कोरोना के एंट्री ले दहशत मच गइस। जांच के बाद इहां के चार स्टाफ कोरोना पॉजिटिव मिले हे, जेकर चलत आरटीपीसीआर जांच प्रभावित होवत हे। उहें, बस्तर म भी कोरोना महामारी के प्रकोप देखे ल मिलत हे। शनिवार के कोरोना संक्रमित एक महिला के मौत हो गइस। महिला 6 जनवरी के कोविड पॉजिटिव आए रहिस, जेला बेहतर उपचार बर रायपुर रेफर करे गए रहिस, जिहां इलाज के दौरान संक्रमित महिला ह दम तोड़ दिहिस।